का रवा भी डैंड्रफ से पीड़ित बानी, लेकिन चिंता बिल्कुल मत करी, काहे कि अब समय आ गईल बा कि रूसी के बाय बाय के माथा के खुजली के पूरा तरीका से ठीक कईल जाए। त आई रूसी के अलविदा कह दी। आए 7 गो सरल टिप्स के पालन करके आपन माथा के स्वस्थ बनाई। 1 टी ट्री ऑयल लगावे के। इ तेल आपके माथा खाती सुपरहीरो निहन काम करेला। एकरा में एंटीफंगल गुण होखेला जवन की बाल में रूसी पैदा करे वाला फंगस के कम करेला। यह तेल के कुछ बूंद के कवनो अवूरी तेल के संगे मिला के अपना माथा पर लगाई, ऐसे खुजली कम हो जाई, अवूरी रूसी से लड़ल जाई। 2 एप्पल साइडर विनेगर के इस्तेमाल के सोचले होई कि रसोई के इस सामान रूसी से छुटकारा पावे में मदद करी। सेब के सिरका आपके माथा के पीएच के संतुलित करेला, अवूरी माथा में पैदा होखे वाला अतिरिक्त तेल के कम करे में मदद करेला। ऐसे रूसी बहुत हद तक कम हो सकता। 3 एलोवेरा के इस्तेमाल। एलोवेरा न सिर्फ त्वचा खाती निमन बा, बालों की आपके माथा खाती भी बहुत निमन बा। एकर मॉइस्चराइजिंग गुण रूसी के चलते होखे वाला खुजली के कम करेला, अवूरी माथा में जलन भी कम करेला। ऐसे आपके माथा स्वस्थ महसूस होखेला। 4 नारियल तेल से सिर के मालिश कैल। नारियल तेल सिर्फ खाना बनावे खाती ना होखेला, बालों की आपके माथा अवूरी बाल खाती भी फायदेमंद होखेला। में एंटीफंगल गुण होला जवन बाल में रूसी पैदा करे वाला बैक्टीरिया के मार देला। एकरा से भी बहुत बढ़िया गंध आवेला। त नारियल तेल के अपना माथा के देखभाल के दिनचर्या के हिस्सा बनाई। 5 नियमित रूप से शैम्पू कैल। बाल धोवे के मत भूली। हल्का पैराबेन अवूरी सल्फेट मुक्त शैम्पू के इस्तेमाल कईल बहुत जरूरी बा। ऐसे तेल के जमाव ना हो पावेला, जवना से रूसी अवूरी हो सकता। बस ही सुनिश्चित करी कि शैम्पू आपके माथा पर कोमल होखे। 6 आहार में बदलाव कैल। जवन खाई ओकरा से आपके माथा के स्वास्थ्य पर असर पड़ सकता। ओमेगा 3 फैटी एसिड अवूरी विटामिन जैसे अखरोट, सब्जा के बीज, अवूरी पालक से भरपूर खाद्य पदार्थ के अपना आहार में जोड़ला से रूसी के कम करे में मदद मिली। 7 तनाव के मैनेज कैल। तनाव रूसी के अवूरी खराब कर सकता। आराम से योग चाहे ध्यान के अभ्यास कैला से आपके माथा के स्वस्थ राखे में मदद मिल सकता। एकरा से रूसी के नियंत्रित करे में भी मदद मिली। तई कुछ घरेलू उपाय रहे जवन की रूसी से छुटकारा पावे में मदद करी। अगर रौरा ओह लोग के पालन करी तो रूसी के हमेशा खातिर अलविदा कह सकीले। तका रौवा आपन माथा के देखभाल करे खातिर तैयार बानी।